ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः। वरवरद सर्वजनान्मेव शमानय स्वाहा। ओं ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। शिवशक्त्यैकरूपिण्ये नमो नमः शिवाय। ओं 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 श्रीगुरुभ्यो नमः। मगिलचल्लवेणुगोपाल दत्तात्रेय नमः। ओं द्रां दत्तात्रेय नमः। ओं श्री रामचंद्राय नमः। ओं श्रीं राम रामाय ओं श्रीं श्रियै नमः। श्रीरामचंद्र स्तुति। नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकोमलं भजामि ते पदाम्बुजं ह्यकामिनां स्वधामदम् निकामश्यामसुन्दरं भवभुवर्धिमन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदोषमोचनम् प्रलम्बबाहुविक्रमं प्रभो प्रमेय वैभवं निषङ्गचापसायकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रचित्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनम् मनोजवैरिवन्दितं हृजादिदेवसेवितं विशुद्धबोधविग्रहं समस्तदूषणापहं नमामि जानकीपतिं सुखाकरं सतां गतिं भजे सशक्तिसानुजं सचीपतिप्रियानुजम् पथङ्घ्रिसीमये नरा भजन्ति हीनमत्परा पतन्ति नो भवन्नवे वितर्कवीचिसङ्कुले विविक्तवासिनः सदा भजन्ति मुक्तये मुदा निरस्यहीन्द्रियादिकां प्रयान्ति ते गतिं स्वकम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं दुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् अनूपरूपभूपतिं नतोऽहमुर्विजापतिं प्रसीद मे नमामि ते पदाब्जभक्तिदेहि मे पठन्ति ये स्तवन्त्विदं सदादरेण ते पदं व्रजन्ति नात्र संशयं त्वदीयभक्तिसंयुतोः इति श्रीरामचन्द्रस्तुतिः। ॐ श्रीरामाय नमः। ॐ श्रीरामाय नमः। ॐ श्रीरामाय नमः। रे रामचन्द्राष्टकम्। सुग्रीवमित्रं परमं पवित्रं सीताकळत्रं नवमेघगात्रं कारुण्यपात्रं शतपत्रनेत्रं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। संसारसारं निगमप्रचारं धर्मावतारं मृतभूमिभारं सदा विकारं सुखसिन्धुसारं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। लक्ष्मीविलासं जगतां निवासं लङ्काविनाशं भुवनप्रकाशं भूदेववासं शरदिन्दुहासं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। मन्दारमालं वचने रसालं गुणैर्विशालं हतसप्ततालं क्रव्यादगालं सुरलोकपालं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। वेदान्तगानं सकलैः समानं वृतारिमानं त्रिदशप्रधानं गजेन्द्रयानं विगतावसानं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। रामाभिरामं नयनाभिरामं गुणाभिरामं वचनाभिरामं विश्वप्रणामं कृतभक्तकामं श्रीरामचन्द्रं सततं नमामि। लीलाशरीरं रणरङ्गधीरं विश्वैकसारं रघुवंशहारं गम्भीरवादं जितसर्ववादं
श्रीरामचन्द्रं सततं नमामि कले कृतान्तं स्वजने विनीतं कामोपगीतं मनसा प्रतीतं रागेण गीतं वचनादतीतं श्रीरामचन्द्रं सततं नमामि श्रीरामचन्द्रस्य वराष्टकं त्वां मयेरितं देवि मनोहरं ये पठन्ति शृण्वन्ति गृह्णन्ति भक्ता भक्त्या ये स्वीयकामान् प्रलभन्ति नित्यम् इति श्रीमद्रामचन्द्राष्टकं सम्पूर्णम् इति शतकोटिरामचरितान्तर्गते श्रीमदानन्दरामायणे वाल्मीकीये सारकाण्डे युद्धचरिते 12 सर्गान्तर्गतं श्रीरामाष्टकं सम्पूर्णम्। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने। श्रीराम 12 नाम स्तोत्रम। प्रथमं श्रीधरं विद्या द्वितीयं रघुनायकं तृतीयं रामचन्द्रं च चतुर्थं रावणान्तकं पंचमं लोकपूज्यं च षष्ठमं जानकीपतिं सप्तमं वासुदेवं च श्रीरामं च सवं तथा नवमं जलदश्यामं दशमं लक्ष्मणाग्रजम् एकादशं च गोविन्दं द्वादशं केतुबन्धनम् 12 नामानि यः पठे श्रद्धयान्वितः अर्धरात्रे तु 12 कुष्ठदारिद्र्यनाशनम् अरण्ये चैव सङ्ग्रामे अग्नौ भयनिवारणम् ब्रह्महत्या सुरापानं गोहत्यादिनिवारणम् 7 वारं पठे नित्यं सर्वारिष्टनिवारणम् ग्रहणे च जले स्थित्वा नदीतीरे विशेषतः अश्वमेधशतं पुण्यं ब्रह्मलोकं गमिष्यति इति श्रीस्कान्दपुराणे उत्तरखण्डे श्री उमामहेश्वर संवादे श्रीराम 12 नाम स्तोत्रं सम्पूर्णम्। लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु। ओम शांति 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 स्वस्ति।